जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग्स में। आशा करत हौं संगवारी हो आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ। बेटू सीधा हो ना, सही हो ना जी, एकदम गंदू लड़का बन गया है। ये देखो संगवारी हो, देखो, देखो। चल ना, हम लोग दुकान जाएंगे। तो संगवारी हो, आज ना दुकान में पूरा सामान मन शिफ्ट होवत हवे और थोड़ा इतना सारा आज काम रहिस ना, एकदम थक गे हौं संगवारी हो, का बताऊं। अभी तो पूरा होतेच हे, रात के के बज गे, 9:30, 10 बजत हे अभी ना। थोड़ा से जाके ना, मतलब, चुप ना बेटा, चुप ना। संगवारी हो, अभी ना हमन हा बाबू पापा आही त दुकान जाबो ना, घूमो नहीं जाएगा? देख ना, घूमो ना। त संगवारी हो जाबो, आप मन ला देखाहूँ का का तैयारी हो चुके हे। कल तो हरे ओपनिंग, जे दिन आप मन वीडियो देखत हो, 9 तारीख के, उस दिन देखत हो ये वीडियो ला। चुप ना बेटू। तो चलो संगवारी हो, मस्त वीडियो में बने रहो, चलबो तो फिर दिखाबो और व्लॉग ला एंजॉय करहू। निकले जी। राम भगवान। ये तो संगवारी हो, एकता चौक। अउ ये दे हमर दुकान। ये दे खुल्ला हवे ना रे। ये देखो, अभी तैयारी चलतेच हे, अभी देखो कुछ जमे नहीं है, बस का का होतेच हे। संगवारी हो, देखो तैयारी करत करत रात के 10 बज गे ला एकदम। 10 बज गे संगवारी हो। सुबह से भिड़े हे ना। अब एक झन करबे ना, थोड़ा समय लगथे। चलो ठीक है, लेकिन बहुत कुछ कंप्लीट हो गए और कल तो फाइनल है, करना अच्छे करके, है ना? हाँ, तो 2 से 3 बजे के मुहूर्त निकले हुए हैं, ठीक है, पूजा पाठ। और देखो कैसे लुक आए। ये देखो संगवारी हो। इतना कम समय में इतना हो सके उतना करे हैं। हाँ, ये देखो संगवारी हो, तो देखो तैयारी करत करत एकर रात के 10 बजे, अउ कल ओपनिंग भी रखे, मतलब एकदम जल्दबाजी में होवत सब चीज हा। कलिच तो पूरा होइसे, पूरा डेंट देखो पुट्टी उट्टी काम होइस कलिचे। अउ आज पूरा ना मतलब प्राइमर करके पूरा साफ सफाई करके एकर सामान ला शिफ्ट करत हे। अब एकदम धीरे धीरे सेटल होही अच्छा से, अभी जैसे जैसे करत हे। चलो आप मन ला दिखात हौं। अबे मोर बेटा ल देखो, ये कारपेट ला लगाइसे, है ना? खिसक बेटा, बाबू खिसको। ये दे लाइट मन ला लगावत हे जल्दबाजी में, फिर भी ठीक है जल्दबाजी में। वो तब बोले है ना जी, मैं देखो, ये मिस्त्री ला, एकर अलगे रोल काल चलत हे ना जी। बता कैसे? हो, जय जोहार। सुबह से भिड़े हुए हैं हम। हाँ। है ना, मोर से जतका हो सके इस, मतलब, जितना मैक्सिमम कैपेसिटी में काम करे हम, और ऑलमोस्ट, मतलब, 80% काम हो चुके हैं, है ना। अब लगभग लगभग देखो, 10:30 के टाइम होवत हे, 10:30 हो गए। तो अब खाना वाना भी खाना जरूरी है, है ना। सुबह आप करूँ, ओकर बाद पूजा पाठ होही और जितना जल्दी हो सके हमन कोशिश करत हन कि चालू कर सकन। और जो कॉस्मेटिक वाला चेंजेस वाला काम होही ना, ओला संडे के करे कोशिश करबो हमन, हाँ। है ना? थोड़ा बहुत चेंजेस, मतलब 9 तारीख को पूरा हाँ, मतलब 9 तारीख को ओपनिंग करे के हो चुके हैं। है ना? शुभ मुहूर्त जो है 2 बज के 5 मिनट से लेके 3:15 के बीच में निकले हैं। तो जे मन भी हमर इस छोटे से शुभ काम में शामिल होना चाहते हैं ना, बिल्कुल आ सकता, स्वागत है दीदी हो, है ना। आप मन के आशीर्वाद और मया दुलार की वजह से हम यहाँ तक पहुँचे हैं और आगे भी पहुँचबो, है ना। तो बने रहो व्लॉग में, अच्छा अच्छा कमेंट करो, आशीर्वाद दो, है ना, शुभकामना जरूर दो संगवारी हो, ठीक है। हाँ। तो जय जोहार। ये दे संगवारी हो, मिलन चौक, पानी टंकी, एकता चौक, ये ओकर बाद हमर दुकान एकदम मस्त लोकेशन में है, बिल्कुल भी आप मन ला खोजे ल नहीं लागे ना जी। तो चलो संगवारी हो, ये देखो, एती पूरा सामान मन रखा हवे, साड़ी वाड़ी मन हा रेक मन में जमही। ए मोर बेटा के मस्ती चलत हवे। तो चल, चलथन। संगवारी हो, तो आज हरे 8 अप्रैल और कल 9 तारीख के शुभारंभ है, तो आप सब कोई आहू संगवारी हो, आप मन ला झारा झारा नेवता है, सबको संगवारी मन ला आओ ना। अभी ना देखो पूरा रात के 10 बज गए, तैयारी करत करत फुल मेहनत करे है। और देखो पोस्टर मन ला संगवारी दुकान में देखो, अभी एकदम अच्छा से जमे नहीं है, काबर कि एक दो दिन में इतना हड़बड़ी में पूरा तैयारी करे संगवारी। अब धीरे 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 करके सब आगे डेकोरेशन होही, तो चलो आप मन ला दिखाती हूँ। यार, क्या कर रहा है भैया? देखो मोर बेटू। ये दे बैठ के अपन चेयर में ना, वो चेयर। तो देखो संगवारी हो, बड़े वाला लगा है, पूरा साड़ी है संगवारी हो, देखो पूरा नया नया स्टॉक है, पूरा भरा है। अभी जमे सुबह कन जमही, थकासी लगत है। सुबह से पूरा यहाँ लगे है संगवारी, बहुत मेहनत करत हवे। और अभी 10 बजे एकदम थक भी गए, खाए पिए कुछ नहीं है, तो ना एला सुबह जमाबो, है ना। और आप मन भी आओ मस्त, पूजा के बजे है जी? 2 बज के 3 मिनट से 3 बज के 15 मिनट के बीच में। मतलब, पंडित जी मुहूर्त सेकंड हाफ समझ में था। कि दोपहर के है पूजा ऐसे करके, तो दोपहर के होही पूजा संगवारी हो, तो आप सबको झला नेवता है। वीडियो तो जल्दी देख कर, तो आप मन मैं जल्दी डालूँ 10-11 बजे, है नहीं? देर मतलब पूरा पोज पाज के जमाए लागी, देखो पूरा धूम धूम लगे, है नहीं? और ये कारपेट लगा है संगवारी हो, कैसे लगत है? अच्छा लगा टाइल्स असन। टाइल्स असन में बोलो, प्लेन वाला लगा, व्हाइट कलर, अच्छा लगी इसे करके। तो देखो मस्त पुट्टी उट्टी पूरा हो चुके हैं और अच्छा लगी। पूरा ना जम जाही, एकदम पूरा सेट हो जाही, तो और अच्छा लगे। अभी तो बस तैयारी चलत हवे, है ना? तो आप मन बहुत सारा आशीर्वाद दो, मया दुलार दो संगवारी हो, आप मन के आशीर्वाद से यहाँ तक आए और आगे भी जरूरत रही। अब देख ना मोर बेटा के क्या बेटा? हाँ, लाइट के तो मेरा तो ज्यादा मजा आथे। हाँ, यहीं आके बैठना अब रोज पापा के साथ, ठीक है? तो चलो संगवारी हो, मस्त ब्लॉग में बने रहो। अच्छा लगा तो आप मन ह बताओ, आप मन कैसे लागिस हे। अउ एकता चौक, दलदल सिवनी, रायपुर, छत्तीसगढ़। तो बिल्कुल भूले के जरूरत नहीं है, आसपास के मन तो बिल्कुल आ सकते हो। एकदम मेन रोड में हवे दुकान ह, और जल्दी जल्दी आओ और अपन पसंदीदा साड़ी ला लेके जाओ, काबर कि मस्त मस्त स्टॉक आहे। देखो अभी पूरा भरे हुए संगवारी हो, जमही, है ना, सुबह। समझ आइए। हाँ। अच्छा लगा। देखो, ये जस्ट ये दे रोड हरे, ये दे, देखो, ये हमर दुकान। पिछले वीडियो में दिखा हन, ये एकता चौक, हाँ। है ना, सामने में हमर दुकान है, आप मन ज्यादा परेशान हो जरूरत नहीं। ऐसे नंबर में आप मन भी पता कर सकते हो। ये लड़का अच्छी देख खेल गए अभी। आजा, आजा। आजा लड्डू। चला। संगवारी हो, अभी हमन आ चुके हन घर और एकदम ज्यादा थकावट लगत हे, इतना ज्यादा काम हो गिस आज ना, तिल हटाओ, ती जमा, ऐसे वाला बहुत ज्यादा। और पूरा घर ला भी पूरा साफ करे हन संगवारी हो, दो बार तीन बार कुछ काम हो गए। तो कल के भी बहुत सारा काम बचे, कल वहाँ जाके पूरा सब ला सिस्टमेटिक से जमाही, काबर कि दुकान जमे नहीं है। और पूजा ना दोपहर के है, बोलत हे पति देव 2 बजे, 2 बजे बोले हे पंडित जी ऐसे करके, तो दोपहर के पूजा है संगवारी, तो आप मन जरूर से आहू और बहुत सारा आप मन आशीर्वाद मया दुलार जरूर दुहू अपन। और का बोलथे, दलदल सिवनी में एकता चौक में हमर दुकान है, वैसे आप मन देख के जान रहू। तो ये वीडियो लाइक कर दुहू। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।